आज संगवारी हो, आज के नया मिनी ब्लॉग में आपके स्वागत है। और संगवारी हो, संगवारी हो, सेमी सेमी साग। सेमी सेमी साग। देखो संगवारी हो, मगर कत्ता कन सेमी, ये रे सेमी, ये देखो, ये हरे सेमी, ये हरे सेमी, अउ तो अउ, ये दादा रे, इहू हरे सेमी, ये देखा तो सेमी, अउ ए हा तो ए हरे, ये दे, अउ छे सेमी, ये देखो, कतका सेमी, कतका सेमी, कतका सेमी ल खवाबे तैं ह वो, हैं? हैं? कतका सेमी खवाबे? रोज के सेमी खाओ, अउ काय? रोज रोज के सेमी। सही में संगवारी हो, देखो तो, ये दे देख सकत ह सेमी, पूरा भरे भरे हे सेमी। कतका कन। ये दे। अउ तो अउ सेमी के बीजा तक बनत हे, ये दे। देखो सेमी। अतेक सेमी हे। अउ, अउ, रुक, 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 ये दे। सेमी खा के देखे ह, एकर का हाल होहे। दादा, संगवारी मोर मारहूँ कथे, मारहूँ कहत हे। इही हा। अतका सुग्घर तोर सेमी साग खवात हव, ते मोर मारहूँ कहत हस। कैसे? तहीं खा ले तोर सेमी साग ल, तहीं खा ले। मैं खाहूँ चेता, पोट्टा पोट्टा बीजा वाला। चल तो बुता करे ला, आज बुता करे ला, जांगर नहीं चले दे, माटी हे तेल फेंके बर नहीं। हाँ, सेमी ल देख खावत हे। फेंकबो अभी। अउ सेमी साग चुरत हे हमर का, सेमी, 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 सेमी। अब पेड़ ह देखा त वाह दे छानी म कतका हवय। ए दे हमर गरीब कुटिया ही हरे, देखा था भाई ये दे। लेकिन सेमी जबरदस्त हे संगवारी हो, भले कुछ रहे चाहे मत रहे, लेकिन सेमी के तो थोकन, सेमी के तो जलवा हे। देखो सेमी, सेमी का करम करे हन संगवारी हो, तो अतका सेमी हो गे हवय। ये दे। लगाए हन त कहीं ना।